अस्सलाम वालेकुम दोस्तों, ही गोठ दरिया खान टालपुर लगे खंडू स्टाफ जो असां गोठ में 3 ॾींहं ईद जा जो ही फेस्टिवल लगंदो आहे, जो होटलुनि के सुठे नमूने सां महिमान नवाज़ी हवाले से बिल्कुल सिंगारियो वेंदो आहे। ही तव्हां ॾिसी सघो था गोठ दरिया खान टालपुर जो ही होटलूं आहिनि उन्हनि खे हिन तरीक़े सां हिन रंगनि सां सिंगारियो वेंदो आहे। आयल महिमाननि खे वेलकम जे लाइ ऐं महिमान नवाज़ी हवाले सां ही तव्हां होटलूं ॾिसी सघो था। सॼी मटियारी ज़िले जे ऐं जेके बि दोस्त ॾिसनि था उन्हनि खे असां ही विज़िट करण जे लाइ अची सघनि था। गोठ दरिया खान टालपुर में जेको 3 ॾींहं ईद जा मुसलसिल ही फेस्टिवल लॻल हूंदो आहे, हिते तव्हां ॾिसी सघो था पाण। गोठ दरिया खान टालपुर में जो 3 ॾींहं फेस्टिवल लगंदो आहे, होटलुनि खे सुठे नमूने सां सजायो वेंदो आहे। असांजे वॾनि खां वठी तक़रीबन 80-85 खां वठी जेको आहे रिवायत हलंदी अचे थी। हिन वक़्तु तव्हां गोठ दरिया खान टालपुर में होटल ॾिसो जेके सुठे नमूने सां बिल्कुलु सजायो वियो आहे। ईद जा 3 ॾींहं ही फेस्टिवल लॻल हूंदो आहे। दोस्तनि जेके बि आहिनि उन्हनि जी गुज़ारिश कंदासीं त ॾिसनि ऐं अची विज़िट कनि ऐं दोस्तनि जी हौसला अफ़ज़ाई कनि। अब भर जाए भी कब